इन का वधीक में तकलीफ़ ॾेई थो सघे रुस्तम खान। जेना जीअं कस ते तकलीफ़ छो ॾींदो सही। इहो ख़्याल पंहिंजे दिलि मां कढी छॾ रुस्तम खान। माना त तूं पंहिंजो दुश्मन थी बीठो आहीं। भरूं भरूं ज़िद न कर ज़मीर, न त सची बि तोखे रईस उड़ाए छॾे। इन धमकियुनि खां डिॼण हा त घर वेठो हुजां। एतिरो बेडपो आहीं जो मरण जो डप बि नथो थिए। रुस्तम खान ही गोलीअ जी ॿोलीअ खां ॿी ॿोली न सम्झंदो। हा रईस, कयोसि कब्र हवाले, असुल उड़ाए छॾियोसि। हिनजी इहा हसरत बि पूरी कंदुसि, ज़रूर पूरी कंदुसि। सने सर या बंदूक त हेॾे कर। हाणे वञी मथे लिखजां मुंहिंजे खिलाफ़। अचई अचई बादल ॾाढी गणती थी पई आहे। बादल बादल आहे का धरतीअ जी धूड़ न जंहिंखे हर को नताड़े हलियो। मूंखे यकीन आहे शेरल बादल ज़िंदा आहे। देर करण मुंहिंजी का मजबूरी हूंदी। बादल जे अंदर जो जोश उनके जल्दी मरण न ॾिनो। बादल पंहिंजे दुश्मन खे मौत जी निंड सुम्हारे पोइ मरंदो। बादल खान जड़े गद्दार के थड़े ते सजा ॾेई छॾी। सरदार गद्दार सां ईअं थियणु घुरिजे। सरदार अरे दुश्मन दोस्त के एक पल भी चैन की जरूरत ना है। नहीं हूंदो जिंदा नहीं कंदो गद्दारी। सरदार मूंखे इजाज़त ॾियो त ॻोल्हे लां असां। सरदार असांखे हाणे ख़ामोश विहण न घुरिजे। ॻोल्हींदासीं पर कंहिं कस ऐं तरीक़े सां। तकड़ि जी का ज़रूरत न। चंगाई करण वारो को महिरबानी थी सके तो दुश्मन त नथो थी सके। दुनिया सां दुश्मनी रचे छा। ही घर मोमन जो न पर असांजो आहे। इहो त ॿुधाए त मोमन केरु आहे। छॾियो हिन ॻाल्हि खे। मां हिते तूं असांजे दरवाज़े ते बेहोश पियल हुयो। तोखे खणी आयासीं। मुंहिंजो बाबा डॉक्टर आहे। हुन तुंहिंजो ऑपरेशन कयो ऐं तुंहिंजी टंग मां गोली कढी छॾी। मां महिरबानी खां नालो पुछी सघां थो? मुंहिंजो नालो समीरा आहे। मुंहिंजो नालो बादल आहे ऐं मां धाड़े लहियां। गोली टंग में लगी आहे। इहा गोली तुंहिंजे सीने में लगी आहे। जेकॾहिं मूंखे ख़बर हुजे त तूं धाड़े लाहीं तोखे खीरे पुलिस जे हवाले कयां। हुनजो सबबु इन लाइ त तूं हिकु धाड़े लाहीं। नफ़रत लाइक़ु आहे तुंहिंजो किरदारु। मूंखे बदबू थी अचे तुंहिंजे वजूद खां। तूं हिन समाज ते हिकु बददुआ दाग़ आहीं। हा
मां धाड़े लहां बदबूदारा वजूद मुझो मां ता गया है साफ सुथरे समाज ते आ समीना साहिबा साफ सुथरे मुआशरे मां गोले दे चंद हुए पेता जिजे दामन ते को टिको न हुजे दुनिया तो परे थी पंहिंजे सीने ते हथ रख रख भरण पंहिंजे धिकार जो तू मुसा बदतमीजी करे रहियो आहीं। इहो मुंहिंजो वड़ न आहे तव्हां त मुंहिंजे महिरबान आहियो मां एहसान फरामोश न आहियां हूअं बि औरत जे लाइ मुंहिंजो वध खां वधि एतिराम आहे ऐं तव्हां जे लाइ त अञा घणी इज़त आहे हाफ़िज़ वी बादल तव्हां चई रुकजी वई छो जेको दिलि न अथई सो ॿुधाए। थी सघे थो त मुंहिंजी ॻाल्हि बि मुआंगुरु ख़राबु हुजे शायदि मां ग़लति हुयसि। दुनिया में के माण्हू ज़ुल्मनि जो शिकार थींदा आहिनि के माण्हू वेसा घातनि जा जेको दिलि न अथई सो चई ॿुधाए। तव्हां त बिल्कुलु मुंहिंजी मुंहुं मल चढ़ियो आहियो वक्त जे वक्रे लोड़े लोड़े हिते पहुचायो आहे वक़्तु वियो न आहे बादल पंहिंजो पाण खे पुलिस वटि पेश कर। कहिड़ो थींदो इंसाफ़ मूंसां मां वकील आहियां मां विढ़ंदसि तुंहिंजो केस मां ईंदसि तुंहिंजे दुश्मन खे कोरो जे कटेड़े में मां पढ़ाईंदसि तोखे धाड़ेले मां शरीफ़ इंसान। हिन मर्दनि जे मुआशिरे में हिकु औरत करे ई छा थी सघे न थींदो मूंसां इंसाफ़ खपी वेंदा फ़ैसिला करण वारा हत्या ज़ोरावर जी थींदी जेको ज़र जे ज़ोर ते ताक़तवर आहे ऐं अहिड़ा ई माण्हू अंदरि ई अंदरि में कायल ऐं बुज़दिल थींदा आहिनि करे भरोसो हिकु औरत ते आजो थींदे अज़ाबनि खां। ठीकु आहे पर मूंसां त मुंहिंजा साथी बि गॾु आहिनि जेकॾहिं तुंहिंजा साथी तुंहिंजे चवण में आहिनि सभिनी खे पेश कर हिकु हिकु लाइ अलॻि लड़ंदसि आज़ादु थींदा न बदबूदार ज़िंदगीअ मां। हिन क़ौम हिन धरती खे रेज़न धाड़ेलनि जी न पर हलाली पुटनि जी ज़रूरत आहे जेकी पंहिंजे पेट पालण ख़ातिर न पंहिंजी धरती ते थींदड़ ज़ुल्म ऐं नाइंसाफ़ी ख़िलाफ़ जंग लड़नि। बस समीना साहिबा बस मूंखे शहर मां कढी जंग जे वेझो पहुचायो मां तव्हां सां कयल पंहिंजो वाइदो ज़रूरु पूरो कंदुसि। ठीकु आहे जीअं तूं ठीकु थींदे मां तोखे छॾे ईंदसि। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम।